वशर्रल उमूरि मुहदसातुहा वकुल्ल मुहदसतिन बिदअह वकुल्ल बिदअतिन ज़लालह वकुल्ल ज़लालतिन फिन्नार। फ़अऊज़ु बिल्लाहिस समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िही व नफ़्ख़िही व नफ़्सिही। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाह हक़्क़ तुक़ातिही वला तमूतुन्न इल्ला व अंतुम मुस्लिमून। रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। जलसे जी जवानी असांजा ॿिया दोस्त लुटे चुका। हाणे जलसे जी कुराड़ पे पीरी असांजे हवाले थी आहे। पर इंशाअल्लाह ताला अल्लाह ताला जी तौफ़ीक़ सां जेको रब्बुल आलमीन इल्म ॾिनो आहे तव्हांजे साम्हूं कुझु गुज़ारिशात पेश करण जी कोशिश कंदुसि। सभ खां पहिरीं त दोस्तो इहा ॻाल्हि वाज़े कंदो हलां त ही दौर फितननि जो दौर आहे। इन में को बि शक न आहे। फितना लगातार अचनि पिया। हर फितनो अॻिए फितने खां वधीक ख़तरनाक आहे ऐं इंसान इन्हनि फितननि जे ज़द में अची रहिया आहिनि। अल्लाह जे नबी फरमायो त इन्हनि फितननि जो असर दिल ते थींदो। तोरज़ुल फितनो अलल क़ुलूब। इन्हनि जो हमलो दिल ते थींदो। ऐं ये फितना कीअं ईंदा? ऊदन ऊदन जी हिकु तॾी आहे उन जा तंधा पाण में मिलियल हूंदा आहिनि। इहे उहे पाण में मिलियल हूंदा, मरबूत हूंदा ऐं लगातार ईंदा ऐं वॾे तादाद में ईंदा। अॼु असां पंहिंजी अखियुनि सां उहे फितना ॾिसी रहिया आहियूं। अल्लाह जे नबी फरमायो अहिड़ी ख़तरनाक सूरत हाल पैदा थींदी युस्बिहु रजुलु मोमिनन व युमसी काफ़िरन व युमसी मोमिनन व युस्बिहु काफ़िरन। सुबुह जो मोमिन हूंदो, शाम जो काफ़िर थी वेंदो। शाम जो मोमिन हूंदो, सुबुह जो काफ़िर थी वेंदो। ऐं अॻिते इंतहाई सख़्त लफ़्ज़नि हदीस जा यबीउ दीनहू बिअरज़िम मिन अद्दुनिया। दुनिया जे मफ़ादनि ख़ातिर अल्लाह जे दीन खे विकिणी छॾींदो। अॼु उहो दौर अची चुको आहे ऐं ख़ुसूसन सोशल मीडिया जे आम थियण खां पोइ इन्हनि फितननि जी हिकिड़ी यलगार आहे ऐं इन्हनि फितननि जी ज़द में घणो करे नौजवान तबिको अचे पियो। तंहिंजे करे आउं पंहिंजे नौजवान दोस्तनि खे ख़ासि नसीहत कंदुसि त अल्लाह जा बानो हिन दौर जे अंदरि जॾहिं लगातार फितना अचनि पिया, पंहिंजो पाण खे फितननि खां बचाइण जी कोशिश करियो। ऐं उन जो हिकु तरीक़ो आहे त उलमाए दीन सां वाबिस्ता थी वञो। ही जवानी जेका रब्बुल आलमीन तव्हांखे ॾिनी आहे, यादि रखो ज़िंदगी जो सभ खां क़ीमती ऐं बहितरीन दौर आहे। ही उहो दौर आहे जॾहिं इंसान जूं जिस्मानी सलाहियतूं, ज़हनी सलाहियतूं उरूज ते हूंदियूं आहिनि। इहो ई सबबु आहे जो पाण सगुरा फरमाइनि था जॾहिं क़यामत वरी क़ाइमु थींदो ला तज़ूला क़दम अब्दिन हत्ता युसअल अन खम्सिन। को बि इंसान, को बि माण्हू पंहिंजा पेर चोरे कोन सघंदो जेसि ताईं उन खां 5 सुवाल कया वञनि। उन में पहिरियों सुवाल हूंदो अन उम्रिही फीमा अफ़नाहु। माना मूं तोखे उमिरि ॾिनी 50 साल, 60 साल, 70 साल, तो उमिरि कीअं गुज़ारी? वन शबाबिही फीमा अबलाहु। मूं तोखे नौजवानी ॾिनी, तो नौजवानी कीअं खपाई? हाणे हदीस ते गौर करियो, उम्र जे अंदर नौजवानी शामिल है।
उम्र जे सुवाल थियण खां पोइ नौजवानी जो सुवाल न थियण घुर्जे, लेकिन अल्लाह जे तरफां ख़ासि सुवाल थींदो नौजवानी जे बारे में। तो नौजवानी कीअं गुज़ारी? छो त ज़िंदगी जो सभ खां अहम तरीन इहो पीरियड आहे। असांजा नौजवान साथी वही गौर कनि, जॾहिं सुभाणे अल्लाह जे साम्हूं पेश थींदासूं, बल्कि हर मुसलमान गौर करे, छो त उन ते नौजवानी जो दौर आयो आहे। असां कहिड़ो जवाब ॾींदासूं? छा मोबाइल ते फैश फिल्मूं ॾिसंदे, ज़िना कंदे, चोरियूं कंदे, शराब पीअंदे, वालिदैन जी नाफ़रमानी कंदे कहिड़ो असीं जवाब ॾींदासूं? छो त इहो सुवाल क़यामत ते ॾींहुं ख़ुसूसन थींदो। ऐं अल्लाह जे नबी फरमायो नौजवानी जे हवाले सां, पाण फरमाइनि था मुस्तदरिक हाकिम जी सही सनद सां हदीस आहे, इग़्तनिम खमसन क़ब्ल खमसिन। पाण फरमाइनि था 5 शयूं अहिड़ियूं आहिनि जिन खे 5 शयुनि जे अचण खां अॻु में गनीमत ॼाणो। 5 अहिड़ियूं शयूं आहिनि जिन खे गनीमत ॼाणो 5 शयुनि जे अचण खां अॻु में। शबाबक क़ब्ल हरमिक, पाण फरमाइनि था कुराड़प खां अॻु में, पोढ़े थियण खां अॻु में नौजवानी खे तव्हां गनीमत ॼाणो, या नौजवानी वही हली वरी कोन ईंदी। ऐं तव्हां ॾिसो अल्लाह ताला केतिरो उनखे रुतबो ॾिनो आहे। जेकॾहिं को माण्हू पंहिंजी ज़िंदगी नौजवानी वारो अरसो अल्लाह जी इबादत में गुज़ारे, उन माण्हू जे लाइ केॾो अज़ीम इनाम आहे। पाण सुगरा फरमाइनि था क़यामत ते ॾींहुं 7 क़िस्म जा अहिड़ा माण्हू आहिनि जिन खे अल्लाह पंहिंजी अर्श जी छांव में जॻह ॾींदो। 7 क़िस्म जा माण्हू, उनमें हिकु माण्हू शाबुन नशा फी इबादत अल्लाह। अल्लाह जो नबी फरमाए थो उहो नौजवान जंहिंजी परवरिश अल्लाह जी इबादत में थी, हू वॾो थियो अल्लाह जी इबादत कंदे, जवान थी वियो। अल्लाह जो नबी फरमाए थो अल्लाह ताला क़यामत जे ॾींहुं उन माण्हू खे नौजवान खे पंहिंजी अर्श जी छांव में जॻह ॾींदो। केॾो वॾो इहो दर्जो आहे जेको नौजवान खे मिले पियो। तंहिंजे करे नौजवान ते वॾियूं ज़िमेदारियूं आइद थियनि थियूं, ख़ुसूसन इन दौर जे हवाले सां। ऐं उन जे अंदरि ॿुधाईंदो हलां, सभ खां पहिरीं सही अक़ीदे जो एहतमाम आहे। यादि रखी छॾियो, का बि जमात जेका अक़ीदे खे छॾे ॿिया मसाइल पहिरीं छेड़े थी, समझी वठो उहा जमात अंबिया किराम जे तरीक़े खां फिड़ियल आहे। हर पैगंबर सभ खां पहिरीं अल्लाह जी तौहीद खे बयानु कयो। हर पैगंबर दावत ॾिनी सही अक़ीदे ॾांहुं। जेकॾहिं का जमात को दीन जो दाई अल्लाह जी तौहीद खे पोइते करे थो, के ॿिए मसइले खे अॻिते करे थो, समझी वठो अंबिया किराम जे तरीक़े खां फिड़ियल आहे। तव्हां ॾिसो क़ुरान मजीद खोलियो, अल्लाह ताला नौजवान जा मिसाल ॾिना आहिनि। सभ खां पहिरीं जद्दुल अंबिया इब्राहीम अलैहिस्सलाम जो मिसाल, अज़ीम पैगंबर आहे। उहो पैगंबर जॾहिं पाण दुरूद पढ़ूं था, अल्लाह जे आख़िरी पैगंबर ते बि रहमतूं मोकिलियूं था, दुआ घुरूं था अल्लाह खां, बरकतनि जी दुआ घुरूं था। ऐं उन ई वक़्तु पाण इब्राहीम अलैहिस्सलाम उन जी आल ते बि दुआ घुरूं था, या अल्लाह उन ते बि रहमतूं नाज़िल फरमा, बरकतूं नाज़िल फरमा। एॾो अज़ीम पैगंबर, पर उन जी नौजवानी ॾिसो कीअं गुज़री। ऐं क़ुरान जॾहिं तव्हां पढ़ंदो, इब्राहीम अलैहिस्सलाम जंहिं तरीक़े सां तौहीद खे बयानु कयो आहे न, खरे अंदाज़ में, अल्लाहु अकबर। तव्हां ते हक़ीक़त में ऐं यकीन सां चवां थो, सवाइ अल्लाह जे आख़िरी प्यारे पैगंबर जे ॿिया जेके बि अंबिया आहिनि, उन जी सीरत में अहिड़ो पहलू तव्हांखे कोन मिलंदो। जहिड़े तरीक़े सां इब्राहीम अलैहिस्सलाम खरी दावत पेश कई, बल्कि अल्लाह ताला क़ुरान मजीद जे अंदरि 2 पैगंबर अहिड़ा आहिनि जिन जी सीरत खे असां जे लाइ नमूनो करार ॾिनो। पहिरियों केरु? अल्लाह जो आख़िरी प्यारो पैगंबर मोहम्मद रसूलुल्लाह साहब। छा फरमायाई? लक़द कान लकुम फी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना। मोमिनो, तव्हां जे लाइ अल्लाह जे आख़िरी प्यारे पैगंबर जी ज़िंदगी में सुहिणो नमूनो आहे, जेको तरीक़ो तव्हांखे फॉलो करणो आहे। ऐं ॿियो मिसाल कंहिंजो ॾिनाई? इब्राहीम अलैहिस्सलाम जो। ऐं केॾो अज़ीम मिसाल फरमायाई, क़द कानत लकुम उस्वतुन हसनतुन फी इब्राहीम वल्लज़ीन माअहु।
इज़ क़ालू लिक़ौमिहिम इन्ना बुराउ मिनकुम व मिम्मा ताबुदून मिन दूनिल्लाह कफरना बिकुम व बदा बैनना व बैनकुमुल अदावतु वल बग़ज़ाउ अबदन हत्ता तुमिनु बिल्लाहि वहदा। सूरह मुम्तहिना। अल्लाहु अकबर। जेके दीन जा दाई आहिनि तिन जे लाइ नमूनो आहे। अल्लाह सिर्फ़ इब्राहिम अलैहिस्सलाम जो वाक़ियो पेश कोन कयो, बल्कि फरमायाई तव्हांखे फॉलो करणो आहे, तव्हांखे पैरवी करणी आहे इब्राहिम अलैहिस्सलाम। अल्लाह ताला फरमाए थो तहकीक मोमिनो तव्हां जे लाइ इब्राहिम अलैहिस्सलाम ऐं जे साथियुनि में बहितरीन नमूनो आहे। इज़ क़ालू लिक़ौमिहिम, जॾहिं हुननि पंहिंजी क़ौम खे चयो। अल्लाहु अकबर। अॼु असां क़ौम परस्ती जो शिकार। क़ौम माय नेशन राइट और रॉन्ग, मुंहिंजी क़ौम ग़लति हुजे तॾहिं उनजी मदद कंदुसि, सही हुजे तॾहिं मदद कंदुसि। इस्लाम वटि इहो मयार कोन्हे। इस्लाम अहमियत ॾिनी आहे सही अक़ीदे खे। जेकॾहिं मुंहिंजो पीउ, जेकॾहिं मुंहिंजो पुटु मुवहिद न आहे, शिरक ते ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे, उन सां मोमिन मोहबत न कंदो। ही मिसाल आहे इब्राहिम अलैहिस्सलाम जो। अल्लाह ताला फरमाए थो जॾहिं पंहिंजी क़ौम खे चयाऊं, गैरनि खे न, इन्ना बुराउ मिनकुम, असीं तव्हां खां बेज़ार आहियूं। जिन जी अल्लाह खां सवाइ पूजा करियो था उन्हनि खां बेज़ार आहियूं। कफरना बिकुम, तव्हांजो इनकार कयूं था। बदा बैनना व बैनकुमुल अदावतु वल बग़ज़ाउ अबदन हत्ता तुमिनु बिल्लाहि वहदा। अल्लाह अकबर। अवां जे विच में, असां जे विच में दुश्मनी पइजी चुकी आहे, बुग़्ज़ पइजी चुको आहे। जेसि ताईं हिकु अल्लाह ते ईमान न आणींदो दुश्मनी ख़त्म कोन थींदी, बुग़्ज़ ख़त्म कोन थींदो। जेके चवनि था त क़ौम परस्ती आहे, सोचो इब्राहिम अलैहिस्सलाम त उथंदे ई पंहिंजी क़ौम खां बेज़ारी जो ऐलान कयो। बेज़ारी जो ऐलान। इत्तिहाद तॾहिं थींदो जॾहिं अल्लाह जी तौहीद खे मञंदो। इहो आहे इब्राहिम अलैहिस्सलाम। ऐं रब जुरतमंदी केतिरी ॾिनी, केॾो जुरतमंद। क़ौम सॼी मुशरिक, हत्ता के पीउ मुशरिक, वक्त जो बादशाह मुशरिक। अल्लाह ताला फरमाए थो इज़ क़ाल लि अबीहि व क़ौमिहि मा हाज़िहि तमासीलु लती अंतुम लहा आकिफून। जॾहिं पंहिंजे पीउ खे चयाई ऐं पंहिंजी क़ौम खे चयाई, दावत जो आगाज़ पंहिंजे पीउ खां। उहे जमातूं थिड़ियल आहिनि अंबिया जे तरीक़े खां, जेके पंहिंजे घर, पंहिंजे पाड़े खे, पंहिंजे शहर खे छॾे हज़ारे मैल परे वञनि थियूं। पहिरीं दावत जो आगाज़ कबो पंहिंजे घर खां, पंहिंजी ज़ात खां। पंहिंजे पीउ खे चयाई, पंहिंजी क़ौम खे चयाई, ही कहिड़ियूं मूर्तूं आहिनि जिन ते तव्हां मुजावर थियो वेठा आहियो? ही कहिड़ियूं मूर्तूं आहिनि जिन जी पूजा करे रहिया आहियो? जॾहिं क़ौम वारा मेले ते विया, छा कयई? इब्राहिम अलैहिस्सलाम बुतखाने में दाख़िल थियो। हिकु माण्हू आहे, पर जुरतमंदी ॾिसो, अल्लाह ते तवक्कुल ॾिसो। या जुरतमंदी ताक़त आई अल्लाह जी तौहीद जे करे। यादि रखी छॾियो, मुवहिद इंसान कंहिंखां डिॼंदो कोन्हे सवाइ पंहिंजे रब जे, पंहिंजे परवरदिगार जे। तौहीद उहा ताक़त ॾे थी जेके दुनिया परस्त, मादा परस्त महसूस करे ई कोन थो सघे। पूरी क़ौम वई, छा कयई? हथोड़ो खयाई या कुहाड़ी खयाई, सभु बुत फजालहुम जुज़ाज़ा, टुकड़ा टुकड़ा करे छॾियई। सिर्फ़ हिकिड़ो वॾो बुत छॾे ॾिनाई। क़ौम जॾहिं मोटी, ॾिसे संदन बुत जेके ख़ुदा उन्हनि जा माबूद बातिल से टुटा पिया आहिनि। पर क़ुरान उन्हनि मुशरिकनि जी बेवकूफ़ी जो असांखे ॿुधायो त मुशरिक केॾो बेवकूफ़ आहे। चवण लॻा मन फ़अल हाज़ा बिआलिहतिना, असांजे ख़ुदा सां ई वेधन कंहिं कई आहे। हीउ हाल असांजे ख़ुदा जो कंहिं कयो आहे। माना मुशरिक जो ख़ुदा एॾो कमज़ोर आहे जंहिंसां को वेधन बि करे सघे थो, उनखे टुकड़ा टुकड़ा बि करे सघे थो। पंहिंजी ज़बान सां चवनि पिया। ऐं असांजो रब केरु आहे? अल कवी, अल अज़ीज़, इंतहाई ताक़तवर, इंतहाई गालिब, जबरदस्त। मुशरिक जो ख़ुदा एॾो कमज़ोर, पंहिंजी हिफ़ाज़त नथो करे सघे, पाण चवनि था असांजे ख़ुदा सां वेधन कंहिं कई आहे। कालू समिअना फ़तई यज़कुरुहुम युक़ालु लहू इब्राहीम, चवण लॻा असां हिकिड़े नौजवान खे ॿुधो, यज़कुरुहुम, इन्हनि जो ज़िक्र करे रहियो हो। पर तक़रीबन सभिनी मुफ़स्सिरीन लिखियो आहे इते मुराद आहे त उन्हनि ते जरह करे रहियो। ज़िक्र ख़ाली मुराद कोन्हे, यईबहुम, उन्हनि ते ऐब लॻाए रहियो, उन्हनि ते तनक़ीद करे रहियो।
इते जिक्र सिर्फ जिक्र दी माना में कोने बल्कि तनकीद दी माना में इन ते तनकीद करे रहियो हिकिड़ो नौजवान ऐं नालो अथस इब्राहिम। इते ॾिसो मिसाल आहे इब्राहिम कोड़ो कोन हो, नौजवान हो जॾहिं पुतनि खे टुकड़ा टुकड़ा कयाई। इब्राहिम अलैहिस्सलाम खे झले वठी आया। इब्राहिम ये असांजे खुदा सां तौबेदन कई आहे। इब्राहिम अलैहिस्सलाम जेको जवाब ॾिनो बाद माण्हू सम्झनि था ही कूड़ आहे। कूड़ कोन्हे, दुश्मन खे दुश्मन जे मैदान में लाजवाब कीअं कबो आहे। छा चयईं बल फालू कबीरुहुम हाज़ा, ही जेको वॾो आहे न तव्हांजो बुत इन टोड़ियो आहे। फसअलूहुम इन कानू यंतिकून, इन्हनि खां पुछो जेकॾहिं ॻाल्हाए सघनि, जेकॾहिं ॻाल्हाइण जी ताक़त अथनि इन्हनि खां पुछी ॾिसो। इब्राहिम अलैहिस्सलाम पाण टोड़े थो पर चवे थो वॾे टोड़ियो आहे। इहो कूड़ कोन्हे। इब्राहिम अलैहिस्सलाम उन्हनि खे लाजवाब करणु चाहे थो संदन मैदान जे अंदरि। ख़बर हुई त साम्हूं जवाब छा ईंदो। चवण लॻा इब्राहिम ही न ॻाल्हाए सघनि, न चुरी सघनि, न उथी सघनि, न ॾिसी सघनि, न ॿुधी सघनि, इहे कीअं टोड़ींदा। तॾहिं छा चए उफ़िल लकुम वले मा ताबुदून मिन दूनिल्लाह, तव्हां ते बि तुफ़ आहे जिन जी अल्लाह खां सवाइ पूॼा करियो था उन्हनि ते बि तुफ़ आहे। या इब्राहिम अलैहिस्सलाम जॾहिं लाजवाब थिया दलाल जे मैदान में दुश्मन जॾहिं लाजवाब थींदो आहे यादि रखो मारण जी कोशिश कंदो आहे, क़त्ल जूं धमकियूं ॾींदो आहे, सम्झंदो आहे त हाणे रस्ते तां हटाइण खां सवाइ का वाह कोन्हे। चवण लॻा बाबा पंहिंजे ख़ुदानि जो बदिलो वठो। हर कूहो इब्राहिम खे साड़ियो बाहि जे अंदरि, साड़े ख़तम करियोसि। वॾो ओढ़ा मच तयारु कयो वियो बाहि जो ऐं इब्राहिम अलैहिस्सलाम खे हुन में उछलायो वियो। अल्लाहु अकबर। हाणे ॾिसो जेको माण्हू पंहिंजे रब जी तौहीद लाइ थिए थो अल्लाह कॾहिं हुनखे कोन छॾींदो। बाहि जो कमु साड़ण केर बि दाख़िल थिए, पर इब्राहिम अलैहिस्सलाम खे जॾहिं बाहि में उछलायो वियो, इब्राहिम छा बाहि में सड़ी वियो? न। ऐं अल्लाह जी अज़मत ॾिसो, अल्लाह चाहे हा बरसात मोकिलिया, बाहि विसामी वञे हा, रब चाहे हा तूफ़ान मोकिलिया, काठियूं उॾामी वञनि हा, पर अल्लाह दुनिया खे ॾेखारणु चाहे थो बाहि में साड़ण जी ताक़त बि मुंहिंजे हुकम सां आहे। आऊं नथो चाहियां बाहि साड़े नथी सघे। अल्लाह ताला छा फरमायो या नारो कूनी बर्दन व सलामन अला इब्राहिम, ऐं बाहि इब्राहिम ते थधी थी वञ, पर एतिरी थधी न जो नुक़सान पहुचे, इब्राहिम ते सलामती वारी बि थी वञे। इते अल्लाह जी हिकिड़ी अज़मत जो ज़िक्र आहे, अल्लाह जी सिफ़त जो ज़िक्र आहे। मुंहिंजो रब हर शइ ते क़ादिर आहे। आऊं तव्हां खां पुछां थो छा बाहि खे कन आहिनि? अॼु ताईं के बाहि खे कन ॾिठा आहिनि? कोन आहिनि न। पोइ बाहि ॿुधो कीअं? कीअं हुकुम अल्लाह जो ॿुधो? अल्लाह चाहे बाहि खे ॿुधाए छॾे। इन अल्लाह युस्मिउ मन यशा, अल्लाह जंहिंखे घुरे ॿुधाए छॾे। बाहि खे कन कोन आहिनि, अल्लाह जो हुकुम ॿुधे थी। हीअ अल्लाह जी ताक़त आहे। माण्हू कॾहिं कॾहिं अल्लाह जी सिफ़त कलाम ते एतिराज़ कंदा आहिनि। बाबा अल्लाह नऊज़ बिल्लाह कीअं ॻाल्हाईंदो? ॻाल्हाइण जे लाइ चप खपनि, ज़बान खपे, ॼाड़ी घुर्जे, ॾंद हुजनि। नऊज़ बिल्लाह अल्लाह ताला जे शयुनि खां जेको सो पाक आहे, पोइ अल्लाह कीअं ॻाल्हाईंदो? इहो बेवकूफ़ाना दलील आहे। तो छा अल्लाह खे इंसान जहिड़ो सम्झो आहे? मुशरिक हमेशा हिकिड़ी ग़लति फ़हमी जो शिकार आहिनि। इन जुमिले खे ॾंड ॾेई छॾियो। मुशरिक बिदअती हिकु वॾी ग़लति फ़हमी जो शिकार आहिनि। जॾहिं बि तव्हां अल्लाह जी सिफ़त पेश कंदो संदन नज़र मख़लूक ॾांहुं वेंदी। इहा ई संदन गुमराही आहे। इहा ई संदन गुमराही आहे। तव्हां अल्लाह जी का बि सिफ़त पेश करियो मुशरिक बिदअती ॾिसंदो मख़लूक ॾांहुं। त मख़लूक खे ॻाल्हाइण जे लाइ ज़बान घुर्जे, ॾंद घुर्जनि, ॼाड़ी घुर्जे, चप घुर्जनि। अल्लाह जा बाना छा अल्लाह इन शइ जो मोहताज आहे? छा अल्लाह इंसान जहिड़ो आहे? छा अल्लाह मख़लूक जहिड़ो आहे? अल्लाह जहिड़ा मिसाल असांखे ॾेखारिया आहिनि। चाहे त पत्थर खां ॻाल्हाए छॾे। पाण सुगरा फरमाइनि था ऐं मके में पत्थर खे सुञाणा थो जेको नबूवत खां अॻु में मूंखे सलाम कंदो। छा पत्थर खे ॼाड़ी आहे? पत्थर खे ॾंद आहिनि? पत्थर खे ज़बान आहे? पाण सुगरा फरमाइनि था जे यहूदी औरत बकरी जी रान में मूंखे ज़हर मिलाए खारायो, उन बकरी जी रान मूंसां ॻाल्हायो। बकरी जी रान खे ॾंद आहिनि? चप आहिनि? छा हुनखे ज़बान आहे, ॼाड़ी आहे? पोइ कीअं ॻाल्हायां? जॾहिं रब्बुल आलमीन मख़लूक खां ॻाल्हाए सघे थो इन्हनि शयुनि खां सवाइ, हू त बेमिसाल हुनजी ज़ात आहे।
हू त हर शइ ते क़ादिर आहे। अल्लाह जो हुक्म थियो, बाथरी थी वई, पर एतिरी बि न नुक़सान पहुचे, सलामती वारी बि थी वई। ऐं ॿुधाईंदो हलां, बाहि जे अंदरि इब्राहिम अलैहिस्सलाम के अॻिए पैगंबर खे कोन पुकारियो, आदम अलैहिस्सलाम खे कोन पुकारियाई, यूनुस अलैहिस्सलाम खे कोन पुकारियाई, इदरीस अलैहिस्सलाम खे कोन पुकारियाई, कंहिंखे पुकारियाई? हस्बी अल्लाह व निअमल वकील, मुंहिंजो रब काफ़ी आहे, जेको इंतहाई सुहिणो कारसाज़ आहे। पंहिंजे रब खे पुकारे थो, उन बाहि जे अंदरि अल्लाह पंहिंजे बाने खे बचाए वरितो। हीअ इब्राहिम अलैहिस्सलाम नौजवानी जे अंदरि अल्लाह जी तौहीद खे बयान करण वारो। नौजवानो यादि रखो, जॾहिं दावत जो आगाज़ करियो, तबलीग जो आगाज़ करियो, सभ खां पहिरीं अल्लाह जी तौहीद, तौहीद अव्वलन, सभ खां पहिरीं रब जी तौहीद बयान करियो। जेके तौहीद खे पोइते कनि था, अल्लाह जो कसम खणी चवां थो, अल्लाह उन्हनि खे कॾहिं अॻिते कोन कंदो। मुंहिंजे साम्हूं मिसाल है, जिन रब जी तौहीद खे पोइते कयो, पाण पोइते थी विया। जिन रब जी तौहीद खे अॻिते कयो, अल्लाह उन्हनि खे अॻिते करे छॾियो। तौहीद खे पोइते करण वारा कॾहिं अॻिते न थींदा। मुंहिंजे जुमिले खे ॾंड ॾेई छॾियो। उन खां पोइ क़ुर खोलियो, अल्लाह ताला हिकिड़ो ॿियो मिसाल पेश कयो नौजवाननि जो। ये नौजवान केर आहिनि? असहाबे कहफ, उहा सूरत जेका पाण हर जुमे ते पढ़ूं था, अल्लाह जे नबी जो हुक्म आहे। उन सूरह कहफ जे अंदरि उन नौजवान जो ज़िक्र आहे जेके मुवहिद हुआ, तौहीद परस्त हुआ, क़ौम मुशरिक, सॼो मुआशरो मुशरिक, बादशाह वक़्त जो मुशरिक, पंहिंजे ईमान खे, तौहीद खे, अक़ीदे खे बचाइण जे लाइ गार में पनाह वठनि था। अल्लाह ताला फरमायो न, इन्नहुम फित्यतुन आमनू बिरब्बिहिम व ज़िदनाहुम हुदा। ये हिकिड़ा नौजवान हुआ चंद, जिन पंहिंजे रब ते ईमान आंदो। अल्लाह ताला फरमाए थो, असां उन जी हिदायत वधाए छॾी। इतां इमाम बुखारी जहिड़ो अज़ीम मुहद्दिस, सैयदुल फुक़हा, ॾिसो कहिड़ो अज़ीम इस्तिदलाल कयो आहे। चवे थो, इन मां मालूम थियो त ईमान वधे बि थो, घटे बि थो। व ज़िदनाहुम हुदा, असां उन जी हिदायत वधाए छॾी। माना ईमान घटे बि थो, वधे बि थो। गार में पनाह वठनि था। ऐं ॿुधाईंदो हलां, छा था चवनि, छा था चवनि पंहिंजी क़ौम जे बारे में? क़ौम जे बारे में चवनि था, लौला यातून अलैहिम बिसुल्तानिम बय्यिन। ये असांजी क़ौम बुतनि जी पूजा करे पई, बुत परस्त आहे। इन लाइ दलील छो नथा पेश कनि? दलील छो नथा पेश कनि? नौजवानो, या असहाबे कहफ जो तरीक़ो ज़हन में विहारे छॾियो। जॾहिं बि को मौलवी, जॾहिं बि को माण्हू दीन जे हवाले सां ॻाल्हि करे, उन खां दलील तलब करे। या असहाबे कहफ जो तरीक़ो आहे। छो नथा पधरो दलील पेश कनि? अखियूं बंदि करे हलण तकलीद आहे। ऐं हदीस मुहक़िक़ हूंदो आहे, मुक़लिद कोन हूंदो आहे। जॾहिं बि को ॻाल्हि करे, पंहिंजो या परावो, उन खां दलील पुछो। छो तकलीदी माना आहे अखियूं बंदि करे कंहिंजे पोयां हलण। असहाबे कहफ दलील तलब कयो। कहिड़ो दलील आहे तव्हां वटि? शिरक जो, बुत परस्ती जो। ॾिसो अल्लाह ताला कीअं हिफ़ाज़त कई। उन्हनि खे 309 सालनि ताईं निंड में अल्लाह ताला रखियो। 309 साल। पर इन में तौहीद जो सबक़ आहे। 309 सालनि ताईं उहे जीअरा हुआ, निंड जी हालत में हुआ। पर अल्लाह ताला फरमाए थो, पंहिंजो पासो वराए कोन पिया सघनि, असां उन्हनि जो पासो वरायो। नुक़ल्लिबुहुम ज़ातल यमीन, असां कॾहिं साॼो पासो वरायूं पिया, कॾहिं खाॿो पासो वरायूं पिया। हक़ीक़ी औलिया अल्लाह निंड में हुजनि, पंहिंजो पासो वराए नथा सघनि। जेको मरी वञे उहो मुश्किल कुशा कीअं थींदो? उहो तोखे औलाद कीअं ॾींदो? तुंहिंजूं बीमारियूं दूर कीअं कंदो? ही जीअरा वली औलिया अल्लाह पंहिंजो पासो वराए नथा सघनि जेसि ताईं रब उन्हनि जा पासा न वराए। 309 सालनि ताईं रहिया गार जे अंदरि। छाजे करे? अल्लाह जी तौहीद जे लाइ, रब जी तौहीद जे लाइ। असां नौजवाननि जे लाइ इहो सबक़ आहे। जेके बि नौजवान आहिनि, अल्लाह जी तौहीद जे लाइ पक्का पुख्ता थी वञनि। मुक़ाबिलो करणो पवे, पंहिंजी क़ौम सां बि कनि, खानदान सां बि कनि, हत्ता के मौक़ो अचे वालिदैन सां बि करणो पवे। तौहीद बयान करणी आहे। इते को मुआहिदो कोन थींदो, को समझौतो कोन थींदो। उन खां पोइ तव्हां ॾिसो, नौजवाननि जी हिकिड़ी वॾी ज़िमेदारी, हीअ सोशल मीडिया जे हवाले सां वॾो मौज़ू आहे, पर राति जो काफ़ी हिसो थी चुको आहे। ऐं उनखे शॉर्ट कंदुसि त वॾी ज़िमेदारी आहे। सोशल मीडिया जिते कुझु फ़ाइदा ॾिना आहिनि, उते वॾा नुक़सान ॾिना आहिनि, तमामु वॾा नुक़सान। हिकिड़ो वॾो नुक़सान कहिड़ो थियो आहे, जो असांजा नौजवान घणो करे
हिकु त उहे आहिनि जेके सॼो ॾींहुं राति इन ई मोबाइल ते बेहयाई जूं फिल्मूं ॾिसनि था, फहाशी जा प्रोग्राम ॾिसनि था, नमाज़नि खां गाफ़िल। मूंखे ॿुधायो केॾो वॾो नुक़सानु आहे, केॾो वॾो नुक़सानु आहे। तव्हां पंहिंजे अख़लाक जो बेड़ो गर्क करियो पिया, रब जे साम्हूं ॾुहारी थियो पिया, इन ई मोबाइल ते ख़राब क़िस्म जूं फिल्मूं ॾिसी। पर उन खां वॾो ख़तरो आहे, अख़लाकी बीमारी खां वॾी बीमारी अक़ीदे जी बीमारी आहे। यादि रखो, अख़लाकी बीमारी ख़राब आहे, ज़िना हुजे, शराब नोशी हुजे, जुआ हुजे, चोरी हुजे, पर उन खां वधीक ख़तरनाक अक़ीदे जी बीमारी आहे। इहा असांजे असलाफ जो फ़हम आहे। तव्हां ॾिसो, मिसाल ॾींदो हलां, इमाम यूनुस बिन उबैद रहमतुल्लाह अलैह 149 हिजरी में फौत थियो, अज़ीम मुहद्दिस आहे। उनजो पुटु उन ज़माने में अमर बिन उबैद जी मजलिस में वेंदो हो। अमर बिन उबैद केरु आहे? मुअतज़िला जो सरदार आहे, गुमराह फ़िरक़े जो। पुटु वञे पियो हिकिड़े गुमराह माण्हू जी मजलिस में। इन में हिकिड़ो सबक़ आहे, यादि रखी छॾियो। कहिड़ो सबक़ आहे? जेके चवनि था असीं अहले हदीस आहियूं ऐं अची वञनि था अहले बिदत सां मुलाक़ात जे लाइ, अहले बिदत वटि इल्म हासिल करण जे लाइ, उन्हनि सां कचहरियूं करण जे लाइ, उन्हनि जी तकरीम इज़त करण जे लाइ, ये माण्हू अहले हदीस न आहिनि। अहले हदीस कॾहिं अहले बिदत जी तकरीम कोन कंदो। पाण सगुरा फरमाइनि था, मन वकर साहिब बिदतिन फ़क़द आन अला हदमिल इस्लाम। जे बिदती जी तकरीम कई, उन इस्लाम खे डाहण में मदद कई। तू बिदती जो पोयां नमाज़ पढ़ी, छा तकरीम कोन्हे? छा उन इज़त कोन्हे? बिदती खे मुसल्ले ते प्यारे, उनजे पोयां तू नमाज़ पढ़ी, आउं तोखां पुछां थो, छा इन खां वॾी तकरीम थींदी? इन खां वॾी इज़त थींदी? अब्दुल्लाह बिन उमर जो मिसाल तव्हांखे यादि कोन्हे? सही सनद सां अबू दाऊद जी रिवायत, आख़िरी दौर में नाबीन थी चुको आहे। सैयदना इमाम मुजाहिद रहमतुल्लाह अलैह ताबई आहे, ॿ मजले वठी आयो मस्जिद जे अंदर, ग़ालिबन ज़ोहर नमाज़ जो टाइम आहे। मुअज़्ज़िन अज़ान ॾिनी, अज़ान ॾियण खां पोइ तस्वीब कयाई, अस्सलात अस्सलात, मुसलमानो नमाज़ ॾे अचो, नमाज़ ॾे अचो। हाणे ॾिसो, इन में हुन का ग़लति ॻाल्हि कोन कई, नमाज़ लाइ सॾे पियो। पर अब्दुल्लाह बिन उमर जो ॾिसो दीनी फ़हम, गैरत दीनी, बिदत खां नफ़रत। छा थो चवे? उख़रुज बिना मिन इंद हाज़िल मुब्तदे व फ़ी रिवायतिन हाज़ी बिदतुन लम युसल्लि फ़ीहि। अब्दुल्लाह बिन उमर चयो इमाम मुजाहिद के, मुजाहिद मूंखे इन बिदती खां परे कर। उन ई मस्जिद में नमाज़ कोन पढ़ियाई जिते मुअज़्ज़िन अज़ान ॾियण खां पोइ तस्वीब कई। वही सोचो, असीं त बिदत ने पोयां नमाज़ूं पढ़ूं पिया। अब्दुल्लाह बिन उमर मस्जिद में नमाज़ कोन पढ़ी। या गैरत अकीदे जी, अकीदे जी गैरत, अहले बिदत के खिलाफ। इमाम अब्दुल्लाह बिन औन अज़ीम मुहद्दिस थी गुज़रियो आहे, वो चवे तो अल्लज़ी युजालिसु अहलल बिदअ अशद्दु अलैना मिन अहलिल बिदअ। वरी अहम जेको सो कौल आहे, गौर कजो, इंतहाई अहम कौल आहे। छा तो फरमाए? जेको बिदतिन सां उथ वे करे थो, उहो असांजे लाइ बिदती खां वधीक ॾुखियो आहे। छो त बिदती सुञातल आहे, मारूफ़ आहे बिदती आहे। पर जेकर असांजी सफ़र मां को वञे, उन्हनि सां गॾु कचहरियूं करे, मुलाक़ातूं करे, उथ वे करे, उन खां दीन वठे, इहो माण्हू वधीक ख़तरनाक आहे। ॾिसो पिया केतिरा फितना पैदा थिया आहिनि, ख़ुसूसन पंजाब में। के रवाफ़िज़ सां गॾु आहिनि, के क़बर परस्तनि सां गॾु आहिनि, के हज़ारे मैल तय करे अचनि था अहले बिदत सां मुलाक़ात जे लाइ। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अहले बिदत सरदारनि सां मुलाक़ात लाइ अचनि था, हज़ारे मैल फ़ासिलो तय करे। ही दीन आहे, ही दीन जो फ़हम आहे। छा असांजा असलाफ अहले बिदत खां इल्म वरितो? इमाम मोहम्मद बिन सिरीन जो कौल आहे, इन हाज़ल इल्म दीनुन फंज़ुरू अम्मन ताख़ुज़ून दीनकुम। ही इल्म दीन जो दीन आहे, ॾिसो कंहिंखां पिया वठो। अहिड़े करे नथू खैर खां न, उन्हनि उलमा खां वठो जेके सिक्का उलमा दीन आहिनि, उन्हनि खां इल्म हासिल करियो। अहले बिदत खां न, या उन्हनि माण्हुनि खां न जेके मजहूल आहिनि, जिन जे बारे में को पतो कोन्हे। असांजी हालत छा थी आहे? जेके सोशल मीडिया ते 5-7 साल अॻु में आया आहिनि, पतो ई कोन अॻु में किथे हुआ, असां उन्हनि खां दीन वठूं पिया। 5-7 साल जेके हाणे ज़ाहिर थिया आहिनि, उन्हनि खां दीन वठूं पिया, को पतो कोन्हे अहिड़नि माण्हुनि खां। ऐं होॾां जयद उलमाए दीन जेके 30-40 सालनि खां दीन जी ख़िदमत कंदा अचनि, असां उन्हनि खां इल्म वठण लाइ तयारु कोन्हे।
केड़ी वरी जहालत आहे। ऐं पोइ नतीजो छा निकितो आहे? गुमराह थिया आहिनि। गुमराह कीअं थिया आहिनि? सभ खां वॾी गुमराही थी आहे त अहिड़नि बदबख़्त इंसाननि सहाबा जी तनक़ीस कई आहे। इन्हनि जूं तकरीरूं तव्हां ॿुधंदो, ऐं हिकिड़े बदनसीब जो नालो ई वठणु कोन थो चाहियां, जंहिंजा क्लिप आहिनि यूट्यूब ते। जेको क्लिप ॿुधंदो उन में सहाबा जी तनक़ीस हूंदी, तहक़ीर हूंदी। ॿुधण खां पोइ तव्हांजे दिलि में सहाबा जी मोहबत कोन रहंदी। सहाबा जे बारे बदगुमानियूं पैदा थी वेंदियूं। तव्हां सोचींदा नऊज़ बिल्लाह हे दुनियादार हुआ, ही सियासतदान हुआ, हिन दौर वांगुरु माण्हू माराईंदा हुआ, शरीयत जे ख़िलाफ़ फ़ैसिला कंदा हुआ। इहो इंतहाई ख़तरनाक हरबो आहे। अल्लाह जे नबी जो फरमान आहे, इज़ा ज़ुकिर असहाबी फमसिकू, जॾहिं मुंहिंजे सहाबा जो ज़िक्र थिए रुकिजी वञो, अॻिते न वधो। असांजा असलाफ जा किताब ॾिसो, इमाम अबू हातिम राज़ी, इमाम अबू ज़ुरा राज़ी, उनजो किताब शाया थियो अक़ीदतुर राज़ियैन, ॿिन्ही राज़ियनि जी अक़ीदो, तस्निया जो सीगो आहे। ॿई राज़ी अबू हातिम अबू ज़ुरा, उनजो अक़ीदे जो किताब शाया थियो आहे। उनमें छा लिखियलु आहे? ॿई मुहद्दिस आहिनि 30 सदी हिजरी जा। चवनि था जॾहिं सहाबा जो ज़िक्र थींदो वल कफ़ अम्मा शजर बैनहुम, उन जे विच में जेके इख़्तिलाफ़ थिया उनमें ख़ामोशी इख्तियार कबी। अल इम्साक अम्मा शजर बैनहुम, सहाबा जे दरमियान जेके इख़्तिलाफ़ात थिया मोमिन खे घुर्जे ख़ामोश रहे। हाणे असांजो शेख जे तकरीर पे कई, शेख इरशादुल कसरी हफ़िज़हुल्लाह, उनजो उर्दू ज़बान में अज़ीम किताब है मुशाजरात सहाबा जे बारे में। हर नौजवान पढ़े, हर नौजवान किताब जो मुतालो करे, ख़ुसूसन जेके नौजवान आलिम दीन आहिनि, त सहाबा जे बारे में असांजा सलाफ जो रवैयो छा रहियो आहे, उन जे बारे में ख़ामोश रहंदा हुआ। इन्हनि बदबख़्तनि छा कयो? सहाबा ते हमलो कयो। नतीजो छा निकितो? सहाबा जे बारे में बदगुमानियूं पैदा थी, राफ़िज़िन जे लाइ रस्तो हमवार थी वञे। असल में ये रवाफ़िज़ जा एजेंट है, अवां खे गुमराह कनि पिया। तो वाक़ियो बयान पे कयमि, इमाम यूनुस बिन उबैद जो पुटु अमर बिन उबैद जी मजलिस में वियो। जॾहिं मोटी आयो, इमाम साहब सॾियो कि पुटु मूंखे मालूम थियो आहे तूं अमर बिन उबैद जी मजलिस में वियो हैं। कि बाबा हाओ, छो वियो हैं? अल इबाना इब्न बत्ता जो किताब। कि बाबा इन जे करे हिकिड़ो दोस्त मूंखे वठी वियो। हाणे गौर कजो, भेट कजो, अखलाकी बुराइयुनि खां बि अक़ीदे जूं बुराइयूं वधीक ख़तरनाक आहिनि। छो? अखलाकी बुराइयूं कंदे इंसान मरी बि वञे, बशर्ते के मुवहद हुजे, अल्लाह क़ादिर आहे सब गुनाह माफ़ करे। इन्नल्लाह ला यग़फिरु अन युशरक बिही व यग़फिरु मा दून ज़ालिक लिमन यशा। जेके घुरे माफ़ करे छॾे, पर मुशरिक खे कॾहिं माफ़ न कंदो। अखलाकी बुराइयुनि जे लाइ वरी बि रस्तो खुलियलु आहे माफ़ी जो, मरण खां पोइ बि। लेकिन शिरक कंदे, बिदअतूं कंदे मरी वियो, यादि रखी छॾियो तौबा जो दरवाज़ो बंदि आहे। हिते त थी चुको, जेकॾहिं तौबा न कयाई अबदी जहन्नमी आहे। मुशरिक अबदी जहन्नमी आहे, कॾहिं जन्नत में कोन वेंदो। तंहिंजे करे इमाम यूनुस बिन उबैद उनखे छा चयो? इन जुमिले खे गौर सां ॿुधजो। छा चई? बाबा हिकिड़ो दोस्त मूंखे वठी वियो अमर बिन उबैद जी मजलिस में। कि पुट जेकॾहिं तूं ज़िना करी हा, चोरी करी हा, शराब पी हा, ऐं इन ई हालत में अल्लाह सां मुलाक़ात करी हा, इहा शइ मूंखे वधीक महबूब हुई इन जे मुक़ाबले में जो तूं अमर बिन उबैद जे अक़ीदे सां अल्लाह सां मुलाक़ात करी। इहा अक़ीदे जे अंदर ख़राबी, इहा तबाह कुन आहे, जहन्नम में पहुचाइण वारी आहे। हिन दौर जे अंदर अहिड़ा दाई पैदा थी चुका आहिनि जेके तव्हांखे दीन खां परे कनि पिया, ऐं उन्हनि में एतिरी जुरत न आहे जो कि अहल इल्म जे साम्हूं वेही ॻाल्हाइनि। इहो मोहम्मद अली मिर्ज़ा, तव्हां ख़बर आहे, वॾियूं दावाऊं कंदो आहे, अहल हदीस ते हमरा बि कंदो आहे, पर असांजा उलमा घर ताईं पहुता आहिनि। 1 कलाक ॻाल्हाए, 2 लख रुपया वठ, पर गुफ्तगू थींदी ऑनलाइन लाइव, डायरेक्ट दुनिया सॼी ॾिसे, पर में जुरत न आहे। सम्झे थो जंहिं ॾींहुं ॻाल्हायमि उन ॾींहुं पोल पधरा थी वेंदा। इल्मियत छा आहे? असीं अहिड़नि माण्हुनि खे अॻवान बनाए वेठा आहियूं, उन्हनि खां दीन वठूं पिया जेके तव्हांखे सहाबा जे बारे में बदगुमान कनि पिया। केॾो वॾो इहो गुनाह आहे। कॾहिं सोचो, गौर करियो, ही क़ुरान असां ते कंहिं पहुचायो? गौर करियो, हदीसूं कंहिं पहुचायूं? क़ुरान पहुचाइण वारा सहाबा, हदीसूं पहुचाइण वारा सहाबा। जेकॾहिं इहे मजरूह थी वञनि त पोइ क़ुरान सही कीअं रहंदो, हदीसूं सही कीअं रहंदियूं? जॾहिं पहचान वारा ई नऊज़ बिल्लाह सही कोन्हनि त पैदल शइ कीअं सही हूंदी? पहचान वारा जेकॾहिं ग़लति हुजनि त पैदल शइ कीअं सही हूंदी?
दुश्मन जो केॾो वॾो हमलो आहे। तंहिंजे करे असांजे असलाफ सहाबा जे बारे में फरमायो त जॾहिं उन जे इख़्तिलाफ़ात जो ज़िक्र थिए ख़ामोश थी वञे। छो? हिकिड़ी ॻाल्हि ॿी बात, अॼु असां आहियूं 15वीं सदी हिजरी जे अंदरि, सहाबा हुआ 1वीं सदी हिजरी जे अंदरि, इख़्तिलाफ़ थिया, पाण खे हक़ीक़ी ख़बर त कोन्हे न। कुछ रिवायतूं आहिनि, कुछ ज़ईफ़ रिवायतूं बि आहिनि, पर हक़ीक़ी पोयां माहौल छा हो, कहिड़ी सूरत हाल हुई, असांखे ख़बर न आहे। न कि अल्लाह असां खां पुछा कंदो क़यामत ते ॾींहुं त सहाबा में इख़्तिलाफ़ात थिया, तुंहिंजो नज़रियो छा हो? अल्लाह ताला असां खां इहा ई पुछा कंदो, इहा ई पुछा कंदो त मुसलमान जे बारे में ऐं ख़ुसूसन सहाबा जे बारे में असां जूं दिलियूं साफ़ हुजनि, बदगुमानी न हुजे। जेकॾहिं बदगुमानी पैदा थी वई, माना जेके शयूं असां ताईं पहुतियूं आहिनि उहे बि ख़ालिस कोन रहंदियूं। ऐं दोस्तो, इन ई माना त दौर जे अंदरि नौजवाननि जे हवाले सां हिकिड़ी इंतहाई अहम ॻाल्हि इहा बि आहे, जीअं अॻु में ज़िक्र करे चुको आहियां मुख़्तसरन, त पंहिंजे अख़लाक़ खे आला रखनि। ख़ुसूसन जेके शागिर्द आहिनि, जेके दीनी इल्म हासिल कनि था, इमाम अबू आसिम जो कौल आहे न, इमाम बुखारी जो उस्ताद जो अज़ीम कौल आहे, मन तलब अल हदीस फ़क़त तलब आलल उमूर। जेको माण्हू हदीस तलब करे थो, उन सभ खां बहितरीन शइ तलब कई आहे। फ़यजिबु अलैहि अन यकून ख़ैरन नास, उन ते लाज़िम आहे त माण्हुनि में भलो थी वञे, अख़लाक़ जे लिहाज़ खां, किरदार जे लिहाज़ खां उहो भलो थी वञे जेको हदीस खे तलब करे थो। तंहिंजे करे फितननि जे दौर जे अंदरि वॾी ज़रूरत आहे त असां पंहिंजो पाण खे उलमा सां वाबिस्ता कयूं। मूंखे ॿुधायो केॾा जयद उलमा असां वटि वेठा आहिनि, अल्हम्दुलिल्लाह। ऐं चवां थो अल्लाह जो वॾो फज़ल ऐं करम आहे, अॼु असांजे स्टेज ते मौजूदु आहियूं। असांजो मुरब्बी, असांजो शेख बदिउद्दीन शाह राशिदी रहमतुल्लाह अलैह, वक़्त जो अज़ीम आलिम, तौहीद जी उघाड़ी तलवार, अहले बिदअत जे ख़िलाफ़ उघाड़ी तलवार, एड़ा अज़ीम आलिम थी गुज़रिया। असांजो शेख अब्दुल्ला नासिर रहमानी हफ़िज़हुल्लाह, अमीर जमात अहले हदीस में अहले हदीस, मूंखे ॿुधायो अल्हम्दुलिल्लाह कहिड़ी कमी आहे जो असां पंहिंजे उलमा खे छॾे हिननि मजहूल माण्हुनि खां दीन वठूं। जेकॾहिं तव्हांखे अल्लाह तौफ़ीक़ ॾिनी आहे मदरसनि में दीन हासिल करियो, पर जेकॾहिं मदारिस में नथा वञो, हिकिड़ो कमु त सभु करे सघूं था न, पंहिंजो वास्तो उलमा सां रखो, ॻाल्हि सम्झ में न अचे उन्हनि जी रहनुमाई वठो, पंहिंजे अकुल खे न डोड़ायो, उलमा सां राब्तो रखो, उन्हनि खां मशवरो वठो, उन्हनि खां फतवा वठो, इंशाअल्लाह ताला तव्हां गुमराही खां बची वेंदा। तंहिंजे करे दौर फितननि जो दौर आहे। दोस्तो, चंद ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं अर्ज़ कयुमि। अल्लाह ताला खां दुआ घुरां थो, अल्लाह ताला मूंखे तव्हां सभिनी खे जेको सुमना अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। असांजो अॼोको प्रोग्राम हिकिड़ो अज़ीम प्रोग्राम आहे। अल्लाह ताला खां इहा बि दुआ घुरूं था रब्बुल आलमीन इन्हनि प्रोग्रामनि खे असांजे शेख बदिउद्दीन शाह राशिदी रहमतुल्लाह अलैह जलाल सदके जारिया बनाए। अल्लाह ताला इहो सिलसिलो जारी रखे। वाखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।